सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहिल महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले के जगह जगह मनावल गेल जयंती। पवित्र पीपर हवा अवशेष के उद्घाटन करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका, भगवान बुद्ध सबके हथन उ सबके जोड़ा हत। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश सूरजकांत पटना में हाई कोर्ट के रखलन आधारशिला। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, बूढ़ा बूढ़ी के उनकर घरे पर भेटायत स्वास्थ्य सुविधा। थाईलैंड के बौद्ध अनुयायी बोध गया से बनारस तक पैदल यात्रा पर निकलन है। जिंद में जल्दिए दौड़त देश के पहिल हाइड्रोजन ट्रेन। एनसीसी के 1 लाख कैडर बनतन युवा आपदा मित्र त 10,000 साइबर योद्धा। संगम में पुष पुनिया के अवसर पर 21 लाख श्रद्धालु लगौलन त्रिवेणी में डुबकी। छत्तीसगढ़ में 14 तो तेलंगाना में 20 नक्सली कैलन सिलेंडर। मुजफ्फरपुर के जिला कृषि पदाधिकारी सुधीर कुमार के सवेरे घूस लेत गिरफ्तार कैल गेल, तब सांझ पहर उनका पटना स्थित आवास से 11 लाख रुपया नगद भेटायल। अमेरिका वेनेजुएला पर कैलक हवाई हमला। वेनेजुएला के राष्ट्रपति निकोलस मादुरो और उनकर पत्नी सीलिया फ्लोरिसा के गिरफ्तार करके अमेरिका ले गेल। वेनेजुएला के उपराष्ट्रपति डेल्सी रोड्रिग्स अमेरिका से मांगलन है राष्ट्रपति मादुरो के जिंदा होवे के सबूत। ईरान में प्रदर्शन, अबले 10 के है मौत के खबर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 593 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलका। बोध गया में काग्यो मोनल चेनमो पूजा संपन्न हो गए। पूस पुनिया के गया जी के देवघाट और सीता कुंड में कैल गेल फल्गु महाआरती। गया जी के भेटायल पहिल जजेज गेस्ट हाउस। सड़क हादसा में घायल गुरुआ शेरपुर के रवीश कुमार के आखिरकार हो गए मौत। आओ, अब कुछ खेल के समाचार। भारी विरोध के बाद आईपीएल से बांग्लादेशी खिलाड़ी मुस्तफिजुर के केकेआर कैलक रिलीज। न्यूजीलैंड के खिलाफ भारतीय टीम घोषित, गिल के बनावल गेल है कप्तान। पांचवा और अंतिम एसेज टेस्ट आज से सिडनी में। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड से 3-1 से है आगे। विजय हजारे ट्रॉफी में केरल झारखंड के हरा दिलक। केरल के तरफ से सैमसन और केरल के कप्तान कुनमुम जल्लन शतक। चले चले, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।